जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बाड़ी, सावर न गोर बाड़ी हो। हम चाहता नहीं कि अब जो हुई हनीमूने पर हुई। ई गुड्डी की रहे जेकर ससुराल में बार बार फोन आवत रहे। गुड्डी हमारे कॉलेज के दोस्त है। आजकल फोन कई ऐसे बंद कर देले वाली कि हम उनकरे के मना कइले बानी। अरे छोड़ी ना, हम बातें करत रहब त अपन जिंदगी कब जियब। रात भर उल्टा पुल्टा सपना आवत रहे, ये दोनों का फोन बंद बा। हमार जीव तो और ही घबरात बा। सुना ना राजा तोर मुशिया हती, लगेला छुपावा में कुछ बा, कहे गोल गोल बताया करती, बोले ना कुछ बा। सुना ना राजा तोरा वजह सुन के, धड़कन वापरे डबल डबल। जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बाड़ी, सावर न गोर बाड़ी हो। हम चाहता नहीं कि अब जो हुई हनीमूने पर हुई।